काहे नौशाद भैया और कह जात बारा हो इतना जाड़ा में चालू लेके काहे बाबा रउरा मालूम नहीं खे आज इंद्रजीत दीवाना के प्रोग्राम आइल बा। इंद्रजीत दीवाना के एगो गाना अपना सिद्धार्थनगर जिला में धमाल मचा के रख दिले बा। उन्हीं के प्रोग्राम आइल बा बढ़िया में जातानी देखे। अरे ताबू के ले चलिनू तनिया महू देखली बुढ़ाई में अपना सिद्धार्थनगर जिला के नाम ऊंचा करता लोग। तो चला ये बाबा चला चला सिद्धार्थनगर जिला